छा धरती कंहिं ॾींहुं गर्दिश करणु बंदि करे सघे थी ऐं जेकॾहिं ईअं थियो त असांजे ग्रह ते कहिड़ो असरु पवंदो? लॻभॻि 4.5 अरब साल अॻु गैस ऐं मिटी जो हिकु वॾो ककर पंहिंजी सकली कशिश जे नतीजे में दॿिजी करे गर्दिश करणु शुरू करे ॾिनी। हिन ककर में गॾु थियल मवादनि जे वाचूड़नि आख़िरकार धरती समेत असांजे शमसी निज़ाम खे जनम ॾिनो। असांजो ग्रह गर्दिश कंदो रहियो छाकाणि त जीअं जीअं पंहिंजे माए खे पंहिंजे वेझो आणींदो रहियो ऐं पंहिंजे कुंडाए ते हरकत जे ज़ोर या एंगुलर मोमेंटम जी बका कंदो रहियो आहे। उहो सभु कुझु ईअं आहे जीअं बर्फ़ ते घुमंदड़ या आइस स्केटर तेज़ी सां फिरण जे लाइ पंहिंजी ॿाहिनि खे पंहिंजे वेझो छिके थो। जॾहिं खां धरती वजूद में आई आहे तॾहिं खां धरती गर्दिश करे रही आहे छाकाणि त कंहिं बि क़िस्म जूं क़ुवतूं हिन जी गर्दिश खे रोकण लाइ कमु न करे रहियूं आहिनि। पर छा धरती कंहिं ॾींहं ते गर्दिश करणु बंदि करे सघे थी? फ़क़ति हिकु ई शइ आहे जेका धरती जी गर्दिश खे तब्दील करे सघे थी, उहा ही त जेकॾहिं को वॾो जिस्म जहिड़ो को ॿियो ग्रह धरती सां अची टकराइजी वञे, पर उहो बि धरती खे गर्दिश करण खां रोके न सघंदो ऐं फ़क़ति आम रवाजी गर्दिश करण जे तरीक़े खे तब्दील करे छॾींदी। पर अचो त तसवर कयूं त कंहिं जादुई क़ुवत सबबु धरती मुकमल तौर ते गर्दिश बंदि करे छॾी आहे। सुठी ख़बर उहा आहे त इहा परेशानी घणी देरि ताईं बरक़रार न रहंदी, पर इन जा नतीजा हिकदमि सां तबाही वारा हूंदा। असांजो ग्रह ओलह खां ओभर तरफ़ पंहिंजी गर्दिश करे थो। ख़त इस्तवा ते गर्दिश तेज़ ऐं कुतबनि वटि ढिली आहे। हिन जे सबबु गाठ जी क़ुवत पैदा थींदी जंहिंजे नतीजे में उछलता जो असरु असांखे मुतासिर कंदो। जेकॾहिं धरती पंहिंजे महवर ते गर्दिश बंदि करे छॾे त असां ऐं धरती ते मौजूदु समूरी शयूं 1170 किलोमीटर फी सेकंड या 1100 मील फी कलाक जी रफ़्तार सां ओभर जी तरफ़ ज़ोरदार तौर ते उछलाजी वेंदियूं। इन ॻाल्हि जो तमामु घटि इम्कान आहे त को बि इन हादिसे खां बची वेंदो। उनजो सबबु इहा आहे त वायुमंडल उन हालत में बि धरती सां गॾु 1170 किलोमीटर फी सेकंड या 1100 मील फी कलाक जी गर्दिशी रफ़्तार सां हरकत करे रहियो हूंदो। तंहिंखां सवाइ धरती जे ओचितो बीहण जे नतीजे में पैदा थींदड़ ताक़तवर हवा ऐं चंड ऐं लहरनि जे विच में थींदड़ लहवचड़ जी ओचिते ख़ात्मे जे करे सोनामियूं पैदा थींदियूं जिन जी ऊचाई मेलनि ताईं हूंदी ऐं जॾहिं उहे ज़मीनी सतह सां टकराईंदियूं त उहे हर शइ खे फना करे छॾींदियूं। जेकॾहिं हिन वाक़े में केरु बची पियो तॾहिं बि उहो उन ख़ौफ़नाक काइनाती किरणनि खां बची न सघंदो जिन खां असांजी धरती जो वायुमंडल असांजी हिफ़ाज़त करे थो। हिकु अहम ॻाल्हि उहा बि हूंदी त ज़िंदा बची वेलनि लाइ कंहिं बि क़िस्म जो उत्तर वारी रोशनी जो नज़ारो बाक़ी न रहंदो। उनजो सबबु उहो आहे त धरती जे चकमकी मैदान जो ख़ात्मो थियणु शुरू थी वेंदो जंहिंजे नतीजे में असांजे ग्रह खे सिज मां ख़ारिज थियण चार्ज थियल ज़रड़नि खे मुंहुं ॾियणो पवंदो। जेतोणीकि धरती पंहिंजे महवर ते गर्दिश करणु बंदि करे छॾींदी तॾहिं बि धरती सिज जे चौधारी गर्दिश कंदी रहंदी, पर पंहिंजे महवर ते गर्दिश खां सवाइ धरती जा ॿई पासा अधु गर्दिशी वक़फ़े लाइ सिज न हूंदा। ॿियनि लफ़्ज़नि में धरती सिज सां मुकमल तौर ते ॿधिजी वेंदी जंहिंखे असां टाइडली लॉक चवंदा आहियूं। जहिड़ी तरीक़े सां चंड धरती सां मुकमल तौर ते ॿधियलु आहे त धरती बि सिज सां मुकमल तौर ते ॿधिजी वेंदी। उनजो मतिलबु उहो आहे त हिकु ॾींहुं हिकु गर्दिशी वक़फ़े या हिकु साल ताईं रहंदो। धरती ते मौजूदु को बि ज़िंदा बचियल जानदार खे इन हालत में 6 महीननि ताईं सख़्त गर्मी ऐं 6 महीना सख़्त सीउ खे बर्दाश्त करणो पवंदो। बेहरकत धरती ते खंडनि या कॉन्टिनेंट्स जूं शिकलूं सरासर मुख़्तलिफ़ नज़र अचणु लॻंदियूं। कुतबनि ते सकली कशिश सभ खां वधीक मज़बूत हूंदी ऐं समुंडनि जो समूरो पाणी उन ॾांहुं हलियो वेंदो जंहिंजे करे उत्तर ऐं ॾखण में फ़क़ति 2 वॾा समुंड रहिजी वेंदा। इन जे नतीजे में ख़त इस्तवा सां लॻोलॻ हिकु खंड ठहिण जो सबबु बणिजंदो। केतिरा ई मुल्क दुनिया जे नक्शे तां ख़तमु थी वेंदा, पर हिन ॻाल्हि जो को इशारो न आहे त अहिड़ो वाक़ियो थींदो। हक़ीक़त में वेझड़ाई में थींदड़ हिकु तहक़ीक़ मां ख़बर पई आहे धरती आम रवाजी रफ़्तार खां तेज़ गर्दिश करे रही आहे। तंहिं करे मुस्तक़बिल जा इंसान हक़ीक़त में असां खां नंढनि वक़फ़े वारनि ॾींहंनि जो तजुर्बो करे सघंदा।